प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि शहीद दिवस म करिस नमन। कहिस, देश म प्राण न्यौछावर करइया वीर बलिदानी मन के कभू नइ चुकाए जा सकय ऋण। रायपुर म कबीर पंथ के गुरु प्रकाश मुनि साहेब के घर के ऊपर कांग्रेसी द्वारा जबरन करे जात अवैध निर्माण ल लेके भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय कांग्रेस ऊपर साधिस निशाना। वार करत हुए कहिस, प्रदेश म चलत हे गुंडा राज। गौरेला पेंड्रा जिला म पुलिस आरक्षक के रोड रोलर ले दब के हो गए रहिस मौत। हादसा के बाद गुस्साए परिजन अउ नागरिक मन मृतक के शव ला पावर हाउस चौक म रख के करिन चक्का जाम। शीतलहर के बाद अब कई संभाग मन म तापमान बढ़े के हे आसार। मौसम विभाग के मुताबिक रायपुर, दुर्ग अउ बस्तर संभाग म बढ़ सकत हे तापमान। उहें, सरगुजा अउ बिलासपुर संभाग म फिलहाल जारी रही शीतलहर। बिलासपुर के कोटा क्षेत्र म अवैध कच्चा शराब म होइस बड़का कार्रवाई। छापा मार के 70 लीटर ले जादा अवैध कच्चा शराब करे गइस जब्त, चार आरोपी होइस गिरफ्तार। भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के तियारी अउ प्रथम किस्त हितग्राही के खाता म डारे जाय के तियारी ल लेके मुख्य सचिव लिहिस बइठक। योजना के तियारी अउ क्रियान्वयन बर करिस समीक्षा। शहीद होए जवान मन के याददाश्त म स्थापित होही छत्तीसगढ़ अमर ज्योति। प्रदेश के प्रवास म आए राहुल गांधी करही अमर ज्योति के भूमि पूजन। कोरोना वैक्सीनेशन बर बलौदाबाजार म शुरू होइस एक अउ पहल। अब रात के घलो करे जाही टीकाकरण। बलौदाबाजार जिला म 31 जनवरी से रात्रिकालीन टीकाकरण के होही शुरुआत। कामकाजी व्यक्ति मन ल मिलही सुविधा। पाछू दिन भिलाई 3 चरौदा म होए ड्राइवर सुनील शर्मा के हत्याकांड ल सुलझाइस पुलिस। मृतक सुनील के पत्नी ह खुद अपन पति के हत्या के रचे रहिस साजिश। बीमा के पइसा पाए बर प्रेमी के संग देहे रहिस हत्याकांड ल अंजाम।